खुमारी बा, हमरा पिए के बीमारी बा, हमरा पिए के बीमारी बा। सरोज रिकॉर्डिंग स्टूडियो मीरगंज। दर्द के तना बदिलवा में बया तोहरा से का करी, गजा सिगरेट बीड़ी से मनवा कबहु ना भरी, बंद भइल बा खाना, कि बंद भइल बा खाना, अब मिल तो न तारी बा, हमरा पिए के बीमारी बा, हमरा पिए के बीमारी बा। मनीष लाल एंटरटेनमेंट मीरगंज। तब की राम ना मिले तदेसी हम के चाही हो, मिलत नहीं थे खोजल को पा, मचत बा दिल में तबाही हो, सुनी मिथलेश सहानी जी, सुनी मिथलेश सहानी जी, जाकिर के लाचारी बा, हमरा पिए के बीमारी बा, हमरा पिए के बीमारी बा।